काहो मोदी चाचा, असो त सिंघाड़ा सही नाही निकलल हो। असो त कम पैसा निकलल। मर्दवा जितना लगैले रहनी ओहू से कम पैसा निकलल चाहत बा। मर्दवा तनिको फायदा ना बा। दपारी मर्दवा हर साल फायदो होत रहल, असो त घाटा हुई। अरे त बाबू जितना थोड़ा डलबा चिनिया उतना न मीठ होई। पहले बताओ पानी उनी में तनिको बा कि सिंघाड़ा होई। मर्दवा पानी उनी भरल रहत पोखरा में तब न होत सिंघाड़ा। सही कहत बाटा हो चाचा, हम भुला गलनी मर्दवा नहीं तले हमका तनिको याद नाही रहे। हम पहली बार बोली नहीं, यही से हमके ना पता चल पाऊ। काहो चाचा, अरे जात रहला मर्दवा कमाए कहे ना गईला हो, घर में रह गईला, का बात बा? अरे बाबू सोचले रहनी कि जाए कमाए बदे, लेकिन ना जा पानी। का करबा, खेती बाड़ी कुलबा न करे के पड़ जाला, ऐसे ना जा पानी। नहीं तो वही शहरिये में जाके हम सिंघाड़ा बेचले होते। सही कहत बाटा हो भैया, बिक्री बड़ी बढ़िया भइल होत हमने का शहर में। मर्दवा आज के बाद अब हमन यहाँ से भर के सिंघाड़ा ले चल जाई शहर में बेचल जाई। ट्रेन से पकड़ के जाल जाई, 2 बोरा 10 बोरा ले लेके बेच के आवल जाई। सही कहत बाटा भैया, ऐसन बिजनेस कतहु नहीं मिलिया। शहर वाले जनता बाटा सिंघाड़ा पौलही नहीं बाटा, न खैले ही बाटा। लपलप बिका जाल करी हमने का कुल। कम समय में ज्यादा पैसा कमाए के बाद यह धंधा सही बा, और इससे बढ़िया कोनो धंधा नहीं बा। अपन खुद करे तो केहू कुछ कह ना पाई। ई तो बबुआ तो हर बतिया सही है बा, लेकिन का करबा, पैसो तो रहे के चाहे हमारे पास ना बा।